मनेंद्रगढ़ खड़गवां के जनपद ग्राउंड म आयोजित रावण दहन कार्यक्रम म परोसे गइस अश्लीलता। डांसर ऊपर नेता अउ अधिकारी कर्मचारी मन लुटाइस पइसा। पुलिस के मौजूदगी म आयोजित कार्यक्रम म खड़गवां ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष मनोज साहू के अलावा युवक कांग्रेस विधानसभा मनोज शर्मा के मौजूद रहे के कहे जावत हे बात। कोरबा जिला म हाथी मन के आतंक नइ लेवत हे थमे के नाव। आए दिन हाथी लोगन ल बनावत हे अपन शिकार। कटघोरा वन परिक्षेत्र म 30 से 40 हाथी के झुंड डाले हे डेरा, किसान के फसल ल करत हे बर्बाद। उहें हाथी के हमला ले मामा भांजा होइस घायल। दुर्ग म साधु मन के पिटाई ले होइस सियासी उबाल। सरोज पांडेय अउ राजेश मूणत ह सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस अपराधी लोगन के खून ले खेलत हे खेल। उहें गृह मंत्री कहिस होही सख्त कार्रवाई। जांजगीर चांपा के नैला रेलवे स्टेशन तीर रेलवे लाइन क्रॉस करत बेरा एक युवक आइस ट्रेन के चपेट म। ट्रेन ले कट के युवक के मौका म ही होइस मौत। चंद्रमणि प्रधान के रूप म होइस युवक के शिनाख्त, जेन नगर पालिका वार्ड क्रमांक 2 भाटापारा नैला के रहिस रहइया। दशहरा के पावन पर्व म सारंगढ़ म गढ़ विच्छेदन पारंपरिक रूप से मनाए गइस। एमा माटी के बने गढ़नुमा आकृति ऊपर चढ़े के करे गइस प्रतियोगिता आयोजित। प्रतियोगिता म जेन जीत हासिल करथे, ओला वीर के देहे जाथे पदवी। कांकेर जिला के आमाबेड़ा थाना इलाका म माओवादी मन मुखबिरी के आरोप लगा पूर्व सरपंच ल जान से मारे के दिहिस धमकी। पूर्व सरपंच ऊपर मुखबिरी के आरोप लगा इलाका म बांधिर बैनर पोस्टर, इलाका म दहशत के माहौल। छत्तीसगढ़ म तीन नवा जिला के गठन के बाद दू नवा तहसील के कवायद शुरू। ये तहसील बनही कबीरधाम जिला म। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग ह कुंडा अउ पिपरिया ल तहसील बनाए के दिए हे प्रस्ताव। सरकार ह एमा संबंधित लोगन ले 60 दिन के भीतर मंगाए हे दावा आपत्ति। राज्य सरकार ह बेरोजगारी खत्म करे बर टाटा के संग मिलाइस हाथ। अगले सत्र से टाटा राज्य के जम्मो 47 पॉलिटेक्निक अउ 186 आईटीआई म खोलही वर्कशॉप। एमा कराए जाही शॉर्ट अउ लॉन्ग टर्म कोर्स। कोर्स करइया 90% छात्र ल टाटा अपन कंपनी म देही नौकरी। अउ बिलासपुर सिटी कोतवाली थाना क्षेत्र म दशहरा उत्सव मनावत अधेड़ के पीट पीट के कर दिए गइस हत्या। मोहल्ला म दशहरा उत्सव म डीजे बजात रहिस, ओही बेरा 10 से 12 युवक पहुंचिस अउ अधेड़ के कर दिहिस पिटाई, जिहां इलाज के दौरान होइस मौत।